हेलो दोस्तों, वेलकम बैक अगेन टू द नेशनल एकेडमी। आज की वीडियो काफ़ी इंटरेस्टिंग होने वाली है, जिसमें हम ईरानियन बैलिस्टिक मिसाइल की वर्किंग और उसकी ट्रैजेक्टरी और वो उसके अंदर जो इस्तेमाल होता है फ्यूल और कौन कौन से मिसाइल टेक्नोलॉजीज़ इनके पास अभी इस टाइम अवेलेबल हैं और वो किस तरह से अपने टारगेट को अचीव करते हैं और वो किस तरीके से एक मिसाइल जो ब्लास्टिक मिसाइल होता है उसको इंटरसेप्ट होने से बचाया जा सकता है। तो हम इसको थोड़े से डिटेल में डिस्कस करेंगे। तो ये वीडियो काफ़ी इंटरेस्टिंग होने वाली है और थोड़ी सी शायद लेंथी भी हो, लेकिन आपको एक ब्लास्टिक मिसाइल टेक्नोलॉजी के बारे में काफ़ी ज़्यादा इंफॉर्मेशन मिलेगी, ख़ास तौर से जो ईरानियन मिसाइल टेक्नोलॉजी है उसके बारे में आपको काफ़ी हद तक इंफॉर्मेशन मिलेगी। तो हम शुरू करते हैं। तो एक ब्लास्टिक मिसाइल के अंदर जो खसूसियत होती है वो ये होती है कि उसके अंदर बेसिकली तीन पार्ट होते हैं। एक होता है बूस्टर फेज, जिसमें आपका दो किस्म का फ्यूल होता है, एक सॉलिड फ्यूल होता है और एक लिक्विड फ्यूल होता है, जिसको हम लेटर डिस्कस करेंगे। उसके बाद वो जो पाथ है वो स्पेस में जाता है और स्पेस तक पहुंचते बाद यहाँ पे थोड़ी सी कम्युनिकेशन गाइडेंस होती है सैटेलाइट के थ्रू और उसकी ट्रैजेक्टरी को दुरुस्त किया जाता है। और उसके बाद जब ये टर्मिनल फेज पे आता है यहाँ से यहाँ तक, तो ये तकरीबन आपके उसके बाद तकरीबन जो इंटरसेप्टर होता है उसको मालूम हो चुका होता है कि ये कहाँ पे जाके ये ब्लास्टिक ये मिसाइल जो है गिरेगा। तो उसको बचने के लिए कुछ जो हरबे अपनाए जाते हैं एडवांस टेक्नोलॉजी में, जिसको हम लेटर ऑन डिस्कस करेंगे। तो मज़ीद हम इसको इस तरह से भी समझ सकते हैं कि फॉर एग्ज़ाम्पल आप एक चीज़ को थ्रो करते हैं तो उसकी जो ट्रेजेक्ट्री बनती है, या बॉल को आप थ्रो करते हैं तो उसकी इस तरह से ट्रेजेक्ट्री बनती है। तो फ़िलहाल जो ईरान के पास जो है वो आर्सेनल्स इस टाइम काफ़ी ज़्यादा मिडल ईस्ट के अंदर हैं, इवन कि इसराइल से भी ज़्यादा, लेकिन वो न्यूक्लियर बेस्ड नहीं है। लेकिन मिसाइल्स उनके पास काफ़ी ज़्यादा हैं जिनकी रेंज 2000 किलोमीटर तक है, ज़्यादातर जितने भी मिसाइल्स इनके पास अवेलेबल हैं। फ़ैल अगर हम इसको डिस्कस करें कि लॉन्चिंग फ़ेज़ जो है वो 3 से 5 मिनट्स, ये आपको मैंने काफ़ी डिस्कस कर दिया, इसको बता भी दिया है। फ्यूल सॉलिड और लिक्विड, सोलर होता है, लिक्विड फ्यूल सोलर होता है। ये ओल्ड टेक्नोलॉजी होती है, पुरानी टेक्नोलॉजी, जबकि सॉलिड फ्यूल ऑलरेडी एक एम्बेड होता है किसी भी मिसाइल के अंदर। तो वो हम इसको देख लेंगे बाद में। स्पेस में मैंने आपको जैसे बताया कि स्पेस में अंदर कम्युनिकेशंस होती है और उसकी अगर कोई सी इश्यूज होते हैं तो उसकी जो कोऑर्डिनेट्स हैं उनको बेहतर किया जाता है, थोड़ा सा थ्रस्ट दे के उसकी डायरेक्शन को बेहतर किया जाता है मिड कोर्स स्पेस में। अब हम फ्यूल को बात करते हैं। तो फ्यूल में हम देखते हैं कि लिक्विड फ्यूल जो कि पुराने ज़माने में पहले इस्तेमाल होता था, उसमें हम लॉन्चिंग पैड के अंदर पहले इसके अंदर फ्यूल डालते थे और उसके बाद हम उसको लॉन्च करते थे। तो ये इसके बाद हमारे पास सॉलिड फ्यूल आ गया, तो वो ऑलरेडी फील्ड फ्यूल होता है जो किसी भी मिसाइल के अंदर डाला जाता है, जैसे सॉलिड फॉर्म में। जैसे एक पत्थर होता है उसको हम सॉलिड कहते हैं, लिक्विड यानी कि पानी। तो ये आसानी से आप समझ सकते हैं इससे। हाँ, आप देख सकते हैं कि पुराने ज़माने में जो टेक्नोलॉजी होती थी उसकी एक्यूरेसी विद इन 3 किलोमीटर रेंज के अंदर, आहिस्ता आहिस्ता जब आपकी टेक्नोलॉजी बेहतर होने लगी तो आप 50 मीटर के अंदर, और अब जो टेक्नोलॉजी चल रही है यानी कि जिसमें हम जीपीएस को इस्तेमाल करते थे और अब हम टर्मिनल एम और वी वॉरहेड, ये सारी टेक्नोलॉजी विद इन आप 30 मीटर के अंदर आपकी एक्यूरेसी है इनके मिसाइल्स की टेक्नोलॉजी। फ़िलहाल इनके पास जो मिसाइल टेक्नोलॉजी, जो बेहतरीन मिसाइल इनके पास अवेलेबल हैं वो है सहाब, सजील एंड फतेह वन। दिस वन मिसाइल ये जो है ना, ये काफ़ी ज़्यादा डेंजरस मिसाइल है इनके पास, क्योंकि इसको डिटेक्शन करना काफ़ी ज़्यादा डिफ़िकल्ट है क्योंकि इसकी स्पीड ज़्यादा है। तो हम उसको भी डिस्कस करेंगे कि किस तरीके से आखिर एक आप फेजेस में मिसाइल्स को भेजते हैं और किस तरीके से एक मिसाइल टारगेट को अचीव करता है अपने। यानी कि आप फर्स्ट मिसाइल कौन कौन से भेजते हैं स्लोअर टारगेट, ताकि जो उनका इंटरसेप्टर है वो दूसरे मिसाइल्स को इंटरसेप्ट करे और जो मेन टारगेट है उसको इंटरसेप्ट करने में उसको प्रॉब्लम हो जाए। तो अगर हम बात करें इस फतह वन मिसाइल की, तो उसमें जो है ये जो है अंडरग्राउंड बेसिस, डीप अंडरग्राउंड टनल, जैसे कि अभी
ریسنٹلی جو ہٹ کیا ہے میزائل، جو انڈر گراؤنڈ بنکرز ہیں ان تک بھی یہ میزائل جو ہے اس کو ہٹ کرنے کی اس کی صلاحیت ہے پڑی۔ اچھا جی، ہم یہ کافی انٹرسٹنگ ہے کہ اس میں ہم بھی دیکھیں گے کہ ایک میزائل کو کس طریقے سے ڈیفیکلٹ بنایا جا سکتا ہے کہ وہ انٹرسیپٹ ہی نہ ہو۔ جو پہلا جو چانس ہوتا ہے وہ اس کی سپیڈ ہی اتنی زیادہ ہو کہ ایک انٹرسیپٹر میزائل اس کو پکڑ ہی نہ پائے، یعنی کہ اس کی جو سپیڈ ہے وہ 10 ماچ سے بھی زیادہ ہونی چاہیے تاکہ وہ ایکسٹریملی ڈیفیکلٹ ہو جائے کسی بھی انٹرسیپٹر کو پکڑنے کے لیے۔ سیپریٹنگ وار ہیڈ میں آپ کے ڈفرینٹ، جیسے ہمارے پاس ابابیل میزائل ہے تو اسپیس میں جاتے ہی وار ہیڈ جو ہے وہ پھیل جائے، جیسے آپ شارٹ گنز جیسے دیکھتے ہیں کہ اس کی بلٹس پھیل جاتی ہیں، تو اس طرح سے اگر کوئی وار ہیڈ ہو تو وہ زیادہ بہتر ہے، وہ انٹرسیپٹ ہونے میں کافی پرابلم آتی ہے۔ تو سیپریٹنگ وار ہیڈ، اس کے بعد ہے مینیورز، جیسے کوئی بھی ایروپلین ہوتا ہے، جہاز ہوتا ہے، تو ڈفرینٹ مینیورز کرتا ہے ہوا کے اندر کسی بھی چیز کو ڈاج کرنے کے لیے۔ اسی طرح سے انٹرسیپٹر سے بڑھنے کے لیے وہ اپنی سپیڈ کو کم یا زیادہ کرتے ہوئے مینیورز کرتا ہے، تو اس طرح سے وہ بچ سکتا ہے۔ سلیو ٹیکٹکس جو موسٹ کامنلی یوز ہوتا ہے، یعنی کہ آپ 1000 سے 2000 میزائلس بھیج دیتے ہیں، ایک ہی 100+ میزائلس ایک ہی جگہ پہ ایک ہی ٹارگیٹ کے اوپر بھیجتے ہیں، اور اسی کے اندر آپ اپنے اچھے سے اچھے میزائل لائک ابابیل ہو گیا، لائک فتح 1، تو اس کو اسی کے تھرو آپ بھیج دیتے ہیں اور وہ اپنے ٹارگیٹ کو مل جاتے ہیں۔ اس کو سلیو ٹیکٹکس بولتے ہیں۔ تو ہڈن لانچ پیڈز انڈر گراؤنڈ میں ہی ہوتے ہیں اور ان ٹرکس کے تھرو بھی یہ بھیجے جاتے ہیں۔ فار ایگزامپل اگر آپ ٹرکس کے تھرو بھیجتے ہیں تو اس کی یہ ہوتا ہے کہ آپ کی جو لوکیشن ہے وہ اوپن ہو جاتی ہے دشمن کے لیے، کیونکہ جب بھی کوئی میزائل اپنا لانچ ہوتا ہے تو اس کی ٹریجیکٹری جو ہے وہ دوسروں کو معلوم ہو جاتی ہے، جس سے اس کی لوکیشن کے کوآرڈینیٹس اینیمی کو پتہ چل جاتے ہیں۔ اگر ہم اس کی جو مین اسٹریٹجی جو ہے ایران کی اس کو ہم ڈسکس کریں تو ڈیٹرنس، یعنی کہ وہ دکھاتا ہے کہ وہ اس کے پاس کافی زیادہ میزائلس ٹیکنالوجی ہے، یعنی کہ ہم نے بات کی کہ سلیو ٹیکٹکس کے تھرو وہ بتاتا ہے کہ اس کے پاس جو ہے کافی زیادہ ہیوی اسٹرک میزائلز ہیں اور ان کی فورس بہت زیادہ سپیریئر ہے۔ پراکسیز، اس کو ہم دیکھتے ہیں، اس کو ہم بعد میں دیکھیں گے۔ تو ابھی اس ٹائم جو ہے میزائلس جو ایران کے پاس ہے وہ اس ٹائم 3000 کے قریب میزائل، 2000 ان کی رینج، 15 میک سپیڈ اور ایکوریسی نیئرلی 10 میٹر اینڈ 86% انٹرسیپشن ہے۔ تھوڑی سی یہ ویڈیو ڈیٹیلز میں نے بنائی ہے، تو اس میں ہم ریسنٹلی جو ویڈیوز آئیں گے اس کو شارٹ کر کے چھوٹے چھوٹے پوائنٹس میں جو دو تین سلائڈس کو میں اچھی طرح سے ایکسپلین کروں گا۔ ابھی میں نے تھوڑا رش میں بنائی ہے، تو تھینک یو فار سبسکرائبنگ۔